एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। भारत अज्जै थमां औपचारिक तौरा पर जी20 दी अध्यक्षता ग्रैह्ण करा करदा ऐ। जी20 च दुनिया भरै दे ऐसे 20 मुल्ख शामल न जेह्ड़े हर ब'रे आलमी सतह दिएं चुनौतिएं उप्पर चर्चा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दा जी20 एजेंडा समावेशी, महत्वाकांक्षी, नतीजाकुन ते कार्रवाइएं उप्पर आधारित होग। अज्ज केईं अखबारें च प्रकाशत संक्षिप्त लेख च श्री मोदी होरें आखेआ जे भारत दी जी20 दी अध्यक्षता एकता दी भावना गी बढ़ावा देने लेई कम्म करोग ते इक धरती, इक परोआर, इक भविक्ख दी भावना गी साकार करोग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् छड़ा इक नारा गै नेईं ऐ, सगुआं एह् मनुक्खी हालात च हाल दे समें दरान आई दिएं तब्दीलिएं गी बी दर्शांदा ऐ। उनें आखेआ जे जी20 दी अध्यक्षता दरान भारत अपने तजुर्बे ते जानकारिएं गी होरनें मुल्खें, खास करियै विकासशील मुल्खें कन्नै सांझा करोग। पर्यावरण ते टिकाऊ विकास दे मुद्दे पर श्री मोदी होरें आखेआ जे भारत पर्यावरण लेई अनुकूल जीवन शैली गी बढ़ावा देग, जेह्ड़ी कुदरत दे प्रति संरक्षण आह्ली परंपरा उप्पर टिकी दी होग। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, अज्ज अपना स्थापना दिवस मना'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बीएसएफ दे कर्मियें ते उंदे परोआरें गी इस मौके पर शुभकामनां दित्तियां न। इक ट्वीट राहें श्री मोदी होरें आखेआ जे बीएसएफ कठन मेहनत कन्नै राष्ट्र दी सेवा ते भारत दी हिफाजत करने लेई म्हेशां त्यार रौह्ने आह्ला बल ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् कुदरती आपदाएं जनेह् चुनौतीपूर्ण हालात दरान सीमा सुरक्षा बल दे कल्याणकारी कम्में दी बी सराह्ना करदे न। भारत दी रक्षा दी पैह्ली पंक्ति दे सशस्त्र बल बीएसएफ दा गठन भारत दे बन्ने दी राक्खी यकीनी बनाने आस्तै 1 दिसंबर 1965 गी कीता गेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विद्यार्थियें, अभिभावकें ते अध्यापकें गी परीक्षा पे चर्चा 2023 कन्नै सरबंधत दिलचस्प गतिविधियें च हिस्सा लैने दा साद्दा दित्ता ऐ। मोदी होरें विद्यार्थियें लेई तनाऽ शा मुक्त वातावरण बनाने दी दिशा च सांझे तौरा पर रलियै कम्म करने दी जरूरतै पर बल दित्ता ऐ। अज्ज विश्व एड्स दिवस ऐ। एह् ध्याड़ा इस महामारी गी खत्म करने लेई कीते गेदे कम्में गी दर्शाने दे मकसद कन्नै हर ब'रे 1 दिसंबर गी मनाया जंदा ऐ। एह् ध्याड़ा ओकड़े लोकें दी मदाद करने लेई बी मनाया जंदा ऐ जिनेंगी इस जानलेवा बमारी दे कन्नै जीना पौंदा ऐ। पैह्ला एड्स दिवस सन 1988 च मनाया गेआ हा। एचआईवी एड्स सार्वजनिक सेह्त सरबंधी इक बड्डा मुद्दा ऐ ते दुनिया भरै च करोड़ां लोक इस बमारी शा ग्रस्त न। एह् वायरस शरीरै अंदर रोगें दी रोकथाम सरबंधी तंत्र उप्पर माड़ा असर पांदा ऐ। एह्दे करी होरनें बमारियें कन्नै लड़ने दी समर्थ कमजोर पेई जंदी ऐ ते मरीज दी मौत दा जोखिम बधी जंदा ऐ। देश दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें आह्ला लेखा अज्ज जम्मू च बी इस सरबंधै च केईं कार्यक्रम करोआए जा'रदे न। रक्षा मंत्रालय पासेआ भारती रक्षा उद्योग कम्में, Society of Indian Defence Manufacturers related banner हेठ गल्लबात दे इक विशेष सत्र दा सरिस्ता कीता गेआ। एह्दा मकसद अग्निवीरें गी कंपनियें दी बपार भर्थी योजना तैह्त कम्मै पर लाने लेई मौके उपलब्ध करोआने दिएं संभावनाएं बारै गल्लबात करना ते इंदे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर सोच-विचार करना हा। गल्लबात दे सत्र दी सदारत रक्षा सचिव श्री गिरधर रामाने होरें कीती, जिसलै के रक्षा दे खेतर लेई उत्पादन करने आह्लियें प्रमुख भारती कंपनियें दे बड्डे अफसर बी इस मौके मौजूद रेह्। प्रमुख कंपनियें च L&T, Adani Defence Limited, Tata Advanced System Limited, Ashok Leyland ते होर दूइयां कंपनियां शामल हियां। इस मौके रक्षा सचिव होरें आखेआ जे अग्निवीरें गी सिखलाई देइयै उंदी म्हारत गी मुल्खै दे रक्षा उत्पादन दे खेतर च इस्तेमाल कीता जाग ते कन्नै हुनरमंद, समर्थवान, अनुशासत नौजवान त्यार कीते जाङन जेह्ड़े बक्ख-बक्ख तरीकें कन्नै मुल्खै दे बाद्धे विकास ते सुरक्षा दे खेतर च योगदान देङन। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दी हद्द अंदर रेह्ड़ियें दे प्रबंधन आह्ली बधदी चुनौती दा मुकाबला करने लेई जेएमसी दे मेयर रजिंदर शर्मा हुंदी प्रधानता च इक बैठक लाई गेई, जेह्दे च जम्मू शैह्रा लेई रेह्ड़ियें फड़ियें सरबंधी इक टिकाऊ योजना पर मुक्ख करियै चर्चा होई। कारपोरेशन दे कमिशनर राहुल यादव हुंदे सनै होरनें बी सब्भनें बड्डे अधिकारियें इस बैठक च हिस्सा लैता। इस मौके कारपोरेशन दे कमिशनर होरें जमीनी सतह पर बक्ख-बक्ख प्रस्तावें गी अमल च आह्नने सरबंधी रूपरेखा बारै जानकारी दित्ती। मुल्ख भरै च जारी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 219 करोड़ 92 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटें दरान गै 66,000 कोला मते टीके मुल्ख भरै च लाए गे न। जम्मू दूरदर्शन दे क्षेत्रीय समाचार एकांश च डोगरी दे कैजुअल समाचार वाचक ते news anchor, copy editor, website assistant ते एडिटोरियल असिस्टेंट दे कैजुअल पैनल लेई जम्मू संभाग दे इच्छुक मेदवारें कोला दरखास्तां मंगियां गेदियां न। न्यूज एंकर लेई तलीमी काबलियत कुसै बी मानता हासल यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन, मेदवार गी डोगरी भाशा बोलने, लिखने ते पढ़ने च म्हारत दे कन्नो-कन्नी प्रसारणजोग खरी आवाज ते कैमरे सामने बोलने दा सलीका बी होना लोड़चदा ऐ। एह्दे लेई दरखास्तां 13 दिसंबर 2022 तगर लोड़चदे दस्तावेजें कन्नै इस पते पर दस्ती जमा करोआइयां जाई सकदियां न। पता ऐ, The Head of News, Regional News Unit, Doordarshan केंद्र, टाली मोड़, जम्मू। इस बारै मती जानकारी प्रसार भारती दी वैबसाइट prasarbharati.gov.in पर हासल कीती जाई सकदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।